ସନାତନ ଧର୍ମ ଅନୁସାରେ ଶୁକ୍ରବାର ଦିନଟି ଦେବୀ ମାତାଙ୍କୁ ସମର୍ପିତ କରାଯାଇଛି। ଏହି ଦିନ ବିଧିପୂର୍ବକ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରି ଯଦି ଏହି ମନ୍ତ୍ରକୁ ଜପ କରାଯାଏ, ବ୍ୟକ୍ତିର ଜୀବନରେ ସୁଖ, ଶାନ୍ତି, ସମୃଦ୍ଧି ଆସିଥାଏ। ହିନ୍ଦୁ ଧର୍ମରେ ଶୁକ୍ରବାର ଦିନଟିର ବିଶେଷ ମହତ୍ତ୍ୱ ଅଛି। ଏହି ଦିନ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ କୃପା ପ୍ରାପ୍ତି ନିମନ୍ତେ ଶୁଭ ଦିନ। ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ଏହି ଦିନ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ଦିନ। ଧାର୍ମିକ ମାନ୍ୟତା ଅନୁସାରେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ ଏହି ଦିନ ଉପାସନା କରି ଯଦି ଶ୍ରଦ୍ଧା ଓ ଭକ୍ତିର ସହ ମନ୍ତ୍ର ଜପ କରାଯାଏ, କେବଳ ଆର୍ଥିକ ସମସ୍ୟା ଦୂର ହୋଇନଥାଏ, ଜୀବନରେ ସମୃଦ୍ଧି, ସୌଭାଗ୍ୟ ଓ ଶାନ୍ତି ଆସିଥାଏ। ଏହାଛଡ଼ା ଏହା ମଧ୍ୟ ଗ୍ରହଣ କରାଯାଏ, ଯଦି ଶୁକ୍ରବାର ଦିନ ବ୍ରତ କିମ୍ବା ମନ୍ତ୍ର ଜପ କରାଯାଏ, ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ପ୍ରସନ୍ନ ହୋଇ ତତ୍କ୍ଷଣାତ୍ ଭକ୍ତର ମନସ୍କାମନା ପୂରଣ କରିଥାନ୍ତି। ଓଁ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କୁବେରାୟ ଅଷ୍ଟଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗ୍ରହେ ଧନଂ ପୁରୟ ପୁରୟ ନମଃ। ଓଁ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କୁବେରାୟ ଅଷ୍ଟଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗ୍ରହେ ଧନଂ ପୁରୟ ପୁରୟ ନମଃ। ଓଁ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କୁବେରାୟ ଅଷ୍ଟଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗ୍ରହେ ଧନଂ ପୁରୟ ପୁରୟ ନମଃ। ଓଁ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କୁବେରାୟ ଅଷ୍ଟଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗ୍ରହେ ଧନଂ ପୁରୟ ପୁରୟ ନମଃ। ଓଁ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କୁବେରାୟ ଅଷ୍ଟଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗ୍ରହେ ଧନଂ ପୁରୟ ପୁରୟ ନମଃ। ଓଁ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କୁବେରାୟ ଅଷ୍ଟଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗ୍ରହେ ଧନଂ ପୁରୟ ପୁରୟ ନମଃ। ଓଁ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କୁବେରାୟ ଅଷ୍ଟଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗ୍ରହେ ଧନଂ ପୁରୟ ପୁରୟ ନମଃ। ଓଁ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କୁବେରାୟ ଅଷ୍ଟଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗ୍ରହେ ଧନଂ ପୁରୟ ପୁରୟ ନମଃ। ଓଁ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କୁବେରାୟ ଅଷ୍ଟଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗ୍ରହେ ଧନଂ ପୁରୟ ପୁରୟ ନମଃ। ଓଁ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କୁବେରାୟ ଅଷ୍ଟଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗ୍ରହେ ଧନଂ ପୁରୟ ପୁରୟ ନମଃ। ଓଁ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କୁବେରାୟ ଅଷ୍ଟଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗ୍ରହେ ଧନଂ ପୁରୟ ପୁରୟ ନମଃ। ଓଁ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କୁବେରାୟ ଅଷ୍ଟଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗ୍ରହେ ଧନଂ ପୁରୟ ପୁରୟ ନମଃ। ଓଁ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କୁବେରାୟ ଅଷ୍ଟଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗ୍ରହେ ଧନଂ ପୁରୟ ପୁରୟ ନମଃ। ଓଁ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କୁବେରାୟ ଅଷ୍ଟଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗ୍ରହେ ଧନଂ ପୁରୟ ପୁରୟ ନମଃ। ଓଁ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କୁବେରାୟ ଅଷ୍ଟଲକ୍ଷ୍ମୀ ମମ ଗ୍ରହେ ଧନଂ ପୁରୟ ପୁରୟ ନମଃ। ଓଁ ହ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କ୍ରୀଂ ଶ୍ରୀଂ କୁବେରାୟ ଅଷ୍ଟଲକ୍ଷ୍ମୀ ମମ
ग्रहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पूरय पूरय
पुरये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः। ॐ
ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं
अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः।